Devdham wish you and your family happy life. Organized by Devdham. ओम देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः प्रतपो वदन्ति स्थानो मन्त्रे चमूर्धन्दुहाना धेनुर्वागत्मानसुस्तुतैतो भागधेयेन इवैनं प्रणयति ब्राह्मण आरिषेय उद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति अयं मुहूर्तः सुमुहूर्तमस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु गङ्गाभागीरथ्यादिसर्वतीर्थदेवताः अत्र सन्निहितो अस्तु सिद्धिविनायकमूर्तये नमः अत्र सन्निहितो अस्तु नादशब्दमहि घण्टां सर्वविघ्नापहारिणीं पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात् आगमात् सन्तु देवानां गमनात् सन्तु रक्षसाम् आदौ घण्टारवं नित्यं देवताह्वानलक्षणम् एष रक्षोरः श्रीमान् सर्वासुरविनाशन अनेन घण्टामभ्यर्च्य वादयेत्ता मनोहराम् भूशुद्धिः भूशुद्ध्यर्थं यागभूमिं गन्धाद्दैरच्चेज्जपेत् विष्णुयुक्तमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तुते भूदेव्यै नमः गन्धपुष्पाक्षतां समर्पयामि प्रत्युत्तराधृता लोका देवी त्वं विष्णुनाधृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु चासनम् आसनदेवताभ्यो नमः इष्टदौत्रमः कायकल्पान्तधनोपमां भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातुमर्हसि सुमुखादीन् प्रार्थयेत् सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्वरैरपि सर्वविघ्नश्चिते तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वेषु कार्येषु नमस्तदेशेषु जयेषु कार्येषु तदेश्वरेश्वरः सर्वस्वरूपे भगवाननादिर्ममास्तु माङ्गल्याभिवृद्धये हरिः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति ध्रुवाणी धर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषन्दमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वज सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलदातारौ पार्वती परमेश्वरौ गणेशस्कन्दसंयुक्तौ वन्दे वाञ्छितसिद्धये यः शिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयो संस्मरणात् पुंसां ध्रुवतो जयमङ्गलं तदेव लग्नं सुनन्त देवताराबलं चन्द्रफलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतितेङ्गरिगुं स्मरामि श्रीलक्ष्मीनारायणाभ्या नमः उमामहेश्वराभ्या नमः पाणिहिरण्यगर्भाभ्या नमः सीतारामाभ्या नमः शचीपुरन्दराभ्या नमः अरुन्धतीवसिष्ठाभ्या नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायन आचार्येभ्यो नमः प्रारम्भकालसुमुहूर्तमस्तुति भवन्तो ब्रुवन्तो प्रारम्भकालसुमुहूर्तम् ओम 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 प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री सिद्धः प्राणायामि विनियोगः ओम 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 जनाम ओम सत्यम ओम आपो ज्योतिरसोऽमृत ब्रह्म पूर्वस्वरों शुभाभ्यां शुभदितौ शुभे शोभने मुहूर्ते आद्य ब्रह्मणः द्वितीय प्रहार्दे श्रीश्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमे पादे जम्बूदीपे भरतवर्षे भरतखण्डे दण्डकारण्ये गोदावर्याः दक्षिणे तीरे शालीवाहृशके बौद्धावतारे रामक्षेत्रेऽस्मिन् वर्तमाने
ವ್ಯಾವಹಾರಿಕೆ ಚಾಂದ್ರಮಾನೇನ ಪ್ರಭವಾದಿ ಷಷ್ಟಿ ಸಂವತ್ಸರಾಣಾಂ ಮಧ್ಯೆ ಶ್ರೀಮತು ಮಂಗಳಕರ ವಿಶ್ವಾವಸೂನಾವತ್ ಸಂವತ್ಸರಸ್ಯ ದಕ್ಷಿಣಾಯಿನೇ ಶರದೃತೋ ಕಾರ್ತೀಕಮಾಸೆ ಶುಕ್ಲಪಕ್ಷೆ ದ್ವಾದಶ್ಯಾಂ ಶುಭದಿತೋ ವಾಸರಃ ಭಾನುವಾಸರಯುಕ್ತಾಯಾಂ ಶುಭನಕ್ಷತ್ರ ಶುಭಯೋಗ ಶುಭಕರಣ ಏವಂ ಗುಣವಿಶೇಷಣ ವಿಶಿಷ್ಟಾಯಾಂ ಶುಭತಿಥೌ ಅಸ್ಮಾಕಂ ಸಕುಟುಂಬಾನಾಂ ಕ್ಷೇಮಸ್ಥೈರ್ಯ ವಿಜಯ ವೀರ್ಯ ಅಭಯ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯಾಭಿವೃದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಧರ್ಮಾರ್ಥ ಕಾಮ ಮೋಕ್ಷ ಚತುರ್ವಿಧ ಫಲಪುರುಷಾರ್ಥ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಮೈಸೂರು ಮಹಾನಗರ ಕ್ಷೇತ್ರೇ ಕಾಮಕಾಮೇಶ್ವರಿ ಪೂಜಾಂಚ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೆ ಅಸ್ಯ ಯಜಮಾನಸ್ಯ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಕಾಶ್ಯಪ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ರೋಮ ಗುಪ್ತಾನಾಮ್ಯಾಹ ಕಾಶ್ಯಪ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಅರ್ಚನಾ ಕಿರಣ್ಮನೇರಾನಾಮ್ಯಾಹ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಆಶೀಶ್ ರೈನಾಮ್ಯಾಹ ಕಾಶ್ಯಪ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಅವನೀಶ್ ಕುಮಾರ್ ಖರೆ ನಾಮ್ಯಾಹ ಕೌಶಲ್ಯ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಶೀತಲ್ ರಾಶೈಲ್ ನಾಮ್ಯಾಹ ಶಿವಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಪ್ನ ಸಲೈನ್ ಬೋಬಿ ಸೈರೈಕ್ ನಾಮ್ಯಾಹ ಮೃದುನೀಲಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಶ್ರೀಧರ್ ಝಂಪಾಲ ವೈಷ್ಣವಿ ಕಣುಗಲ ನಾಮ್ಯಾಹ ಕಾಶ್ಯಪಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಅಜಿತ್ ಕುಮಾರ್ ನಾಮ್ಯಾಹ ಏರಿ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಾಕ್ಷಿ ಪಟೇಲ್ ಸಿದ್ಧಾರ್ಥ್ ಶರ್ಮಾ ನಾಮ್ಯಾಹ ರಜಪೂತ್ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಭಾಬ್ನಾ ಸರ್ದಾರ್ ನಾಮಧೇಯಸ್ಯ ಶಿವಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಅಮಿತ್ ನಾಮ್ಯಾಹ ಆತ್ರೇಯ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಧನಿಷ್ಠಾ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಶೋ ಜಾತಸ್ಯ ರಾಮಸ್ವಾಮಿ ಗಣೇಶ ನರಸಿಂಹನ್ ನಾಮ್ಯಾಹ ಭಾರದ್ವಾಜ ಕಾಶ್ಯಪ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಮೇಷಋಷಿ ಭರಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಅಮೀಶೈಲೆ ಸಂಪತ್ ನಾಮ್ಯಾಹ ಕುಂದರ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಮನೀಷಾ ಭೈರವ ವಿಪುಲ್ ಗಂಗೋತ್ರಿ ನಾಮ್ಯಾಹ धूम्रानशगोत्रोद्भवस्य राजेश झान्वर नाम्याः वत्स्यगोत्रोद्भवस्य सिद्धेश देसाई नाम्याः कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य शिरीषा नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य अनुष्का रहेजा नाम्याः यनुमेल्ल गोत्रोद्भवस्य श्रीनिवास मध्येनिनी नाम्याः सर्वेषां सकुटुम्बानां क्षेमस्थैर्य विजय वीर्याभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थं श्री कामकामेश्वरी रतिसुंदरी योगिनी कामदेवी रतिपुह होमाख्यं कर्म करिष्ये जन्मनि जन्मान्तरेषु बाल्या कौमारा यौवना वार्धक्य अवस्थासु सम्भावितानां सर्वेषां पापानाम् अपनोदनार्थं धनकनकवस्तुवाहनादि अष्टैश्वर्यप्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्म्याः संरक्षणार्थम् अप्राप्तलक्ष्म्याः प्राप्त्यर्थं ये ये ग्रहाः रिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं यजमानस्य व्यवहार व्यापार उद्योग क्षेत्रेषु दिने दिने अभिवृद्धिपूर्वक विपुलधनधान्याद्यभिवृद्ध्यर्थं कीर्तिलाभ यशोलाभ जयलाभ प्राप्त्यर्थं सकलकार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थं स्वजनैः कृत बन्धुजनैः कृत परजनैः कृत मारण बन्धुजनैः कृत मारण मोहन स्तम्भन विद्वेषण आकर्षणादि समस्तविध आभिचार कृत्रिम बाधा निवारणार्थं ये ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं शरीरे स्थितास्तिजा मज्जजा मांसजादि समस्तविध व्याधिबाधा निवारणार्थं जातके सूचित समस्तविध आरोग्य प्रतिबंधक दोष निवारण पूर्वक क्षिप्रमेव आरोग्य भाग्य प्राप्त्यर्थं चिन्तित सकल इष्टार्थ सिद्ध्यर्थं सकल कार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थं ये ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं श्री कामकोटीश्वरी सुन्दरयोगिनी कामदेवरती महापूजां तथा च हवनाख्यम् अहं ब्राह्मणद्वारा कारयिष्ये एतत् कर्म निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्रीमन्महागणपति पूजाराधनम्
क्षेत्रपालवास्तोष्पतिप्रार्थनं शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अभ्युदयार्थं च एभिर्ब्राह्मणैः सह स्वस्ति पुण्याः वाचनं क्षेत्रपालवास्तोष्पतिप्रार्थनं कुलदेवता स्मरणं गुरुपादुका स्मरणं च करिष्ये। हस्ते पुष्पाक्षतां गृहीत्वा गणपतिं ध्यायेत्। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः शृण्वन्नोतिभिः सेदसादनम्। महागणपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। भूः महागणपतिमावाहयामि। भुवः महागणपतिमावाहयामि। सुवः महागणपतिमावाहयामि। भूर्भुवस्सुवः महागणपतिम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। आवाहित महागणपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। आवाहयामि आसनं समर्पयामि। स्वागतं समर्पयामि। पाद्यं समर्पयामि। अर्घ्यं समर्पयामि। आचमनीयं समर्पयामि। स्नानमहं करिष्ये। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तम्भोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। एकदन्तं चतुरहस्तं वाचमङ्कुशधारिणं रतं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्ट्यादौ प्रकृतेत्पुरुषात् परम् एवं ध्यायति नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये नमः। स्नानं समर्पयामि। स्नानानन्तर आचमनीयं समर्पयामि। ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं प्रतिष्ठापयामि। युवं वस्त्राणि पीवसावसाथे युवोरच्छिद्रामन्तवो सर्गाः अपादृतमनृतानि विश्वा आरतेन मित्रावरुणा सचेथे। वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि। यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेरत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमञ्जुशुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि। तत्सुवर्णकुं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्यैरण्यस्य जन्म एवं सुवर्णस्यैरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति। आभरणार्थे अक्षतां समर्पयामि। ॐ चन्दनाकरकस्तूरी रोचनं कुङ्कुमान्वितं श्रीगन्धं चारुकर्पूरलेपनं प्रतिगृह्यताम्। हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकादपरन्न धृष्णमर्चत अक्षतां समर्पयामि। आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि। नाम पूजां करिष्ये। ॐ सुमुखाय नमः। ॐ एकदन्ताय नमः। ॐ कपिलाय नमः। ॐ गजकर्णकाय नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ विकटाय नमः। ॐ विघ्नराजाय नमः। ॐ गणाधिपाय नमः। धूम्रकेतवे नमः। गणाध्यक्षाय नमः। भालचन्द्राय नमः। गजाननाय नमः। सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। नाम पूजां समर्पयामि। सकाले धूपः। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वदञ्जोऽस्मान् धूर्वतितं धूर्वयं वयं धूर्वामः। धूपमाघ्रापयामि। स्याज्जञ्जवत्संयुक्तं मन्निना योजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं तिमिरापः। स्थापिता प्रत्यक्षदीपं दर्शयामि। ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं समाख्याभ्यन्तरश्चुतिः पुरतस्थापितकदलीफलनैवेद्यं नैवेदयामि। अमृतोपस्तृणमसि स्वाहा प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां। मध्ये पानीयं समर्पयामि। समर्पितनैवेद्यं विसर्जयामि। हस्तप्रक्षां समर्पयामि। मुखप्रक्षां समर्पयामि। गण्डूशं कल्पयामि। पुनराचमनीयं कल्पयामि। पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि। पूजाया सम्पूर्णार्थे च सुवर्णपुष्पदक्षिणाञ्च समर्पयामि। अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये।
ಓಂ ದಿಶುಸೀದ ಗಣಪತೆ ಗಣೇಶು ತ್ವಾಮಾಹುರ್ವಿಶ್ವತಮಂಗವೀನಾಂ ನರತೆ ತುಕ್ರಿಯತೆ ಕಿಂಚನಾರೆ ಮಹಾಕರ್ಮ ಭವಂತಿತ್ಯಮರ್ಚ ಮಂಗಲನೀರಾಜನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಪರಿಮಳಪತ್ರಪುಷ್ಪಾಣಿ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ರಕ್ಷಾನ್ ಧಾರಯಾಮಿ ದೇವತಾ ರಕ್ಷಾಂ ಶಿರಸಾ ಗೃಹ್ಣಾಮಿ ಇಂದ್ರಸ್ತೋಮೇನ ಪಂಚದಶೇನ ಮಧ್ಯಮಿದಂ ವಾತೇನ ಸಕರೇಣ ರಕ್ಷಾ ಯಜ್ಞೇನ ಯಜ್ಞಮಯಜಂತ ದೇವಾಃ ತಾನಿ ಧರ್ಮಾಣಿ ಪ್ರಥಮಾನ್ಯಾಸನ್ ತೇಹನಾಕಂ ಮಹಿಮಾನಃ ಸಜಂತೆ ಯತ್ರ ಪೂರ್ವೇ ಸಾಧ್ಯಾಃ ಸಂತಿ ದೇವಾಃ ವೇದೋಕ್ತಮಂತ್ರೋಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯಭಾವೇನ ರಕ್ಷ ಮಾಂ ಗಣನಾಯಕ ಪ್ರದಕ್ಷ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಏಕದಂತಾಯ ವಿದ್ಮಹೇ ವಕ್ರತುಂಡಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ದಂತೆ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಋಣರೋಗಾದಿದಾರಿದ್ರ್ಯ ಪಾಪ ತಸ್ಮಾತ್ ಮೃತ್ಯವಃ ಭಯಶೋಕಮನಸ್ತಾಪ ನಶ್ಯಂತು ತವ ಸರ್ವದಾ ಪ್ರಸನ್ನರ್ಘ್ಯಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಪ್ರಾರ್ಥಯಾಮಿ ಓಂ ನಮೋ ನಮೋ ಗಣೇಶಾಯ ವಿಘ್ನೇಶಾಯ ನಮೋ ನಮಃ ವಿನಾಯಕಾಯ ವೈದುಭ್ಯಂ ವಿಕೃತಾಯ ನಮೋ ನಮಃ ಕುಂಡಲೀಕೃತ ನಾಗೇಂದ್ರ ಖಂಡೇಂದು ಕೃತಶೇಖರ ಪಿಂಡೀಕೃತ ಮಹಾಯಜ್ಞ ಡುಂಡಿರಾಜ ನಮೋಸ್ತುತೆ ವಿನಾಯಕ ಗಣಾಧೀಶ ಸರ್ವದೇವ ನಮಸ್ಕೃತ ಪಾರ್ವತೀ ಪ್ರಿಯ ವಿಘ್ನೇಶ ಮಮ ವಿಘ್ನಂ ನಿವಾರಯ ನಿರ್ವಿಘ್ನ ಮಹಾಗಣಪತಯೇ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಪುಷ್ಪಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಅನೇನ ಕೃತಯಾವಚ್ಛಕ್ತಿ ಪೂಜಾರಾಧನೇನ ವಿಘ್ನಹರ್ತಾ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಗಣಪತಿಃ ಪ್ರೀಯತಾಂ ಓಂ ಕ್ಷೇತ್ರಸ್ಯ ಸ್ವಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಮಿಜಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಗಣನಾಯಕ ಪ್ರಸೀದ ಪ್ರಸಾದಾನ್ ದೇಹಿ ಸುಪ್ರಸಾದೋ ಅಸ್ತು ಓಂ ಕ್ಷೇತ್ರಸ್ಯ ವತಿನಾ ಭಯಗುಂಹಿತೇನೇವ ಜಯಾಮಸೆ धामश्वं भोजयित्वा सुनो मृडाति दृशे एकं घट्वाङ्गहस्तं भुजगपरिवृतं वाजमेकं त्रिशूलं कापालं खड्गस्तन्नमरुकसहितं वामहस्ते पिनाकं चन्द्रार्धां केतुमालां नरशरवपुषं सर्पयज्ञो भवीतं कालं कालान्धकारं मम दुरितहरं क्षेत्रपालं नमामि क्षेत्राधीश्वराय नमः क्षेत्रपालदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि वास्तोष्पदे नमस्तेस्तु भूजय्या निरतप्रभो ग्रहे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठी गुरुसद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः प्रार्थयामि नमस्करोमि कुलदेवताभ्यो नमः प्रार्थयामि नमस्करोमि शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अभ्युदयार्थं च येभिर्ब्राह्मणैः सह स्वस्ति पुण्याः वाचनाख्यं कर्म करिष्ये ॐ महीद्यौः पृथिवी जनैमं यज्ञं विमीक्षतां विव्रतान्नो भरीमभिः ओषधयः सम्मदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तकुं राजन् वारयामसे आजिघ्रकलजं मक्षिरुधारापयस्वत्यात्वा विचन्द्रिन्दवत्समुद्रमिव सिन्धवत्सामासहस्राभज प्रजया भजभिः सह पुनरमाविशताद्रैः तन्तुं तन्वन्व्रजसो भानुमन्विः ज्योतिष्मतः पतो रक्षधिया कृतान् अनुर्बणं वयति जोगुभामपोपनिर्भवजनयादैव्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमुने सरस्वति चतुर्द्रस्तोमकुंसिजतापरुष्णिया असिक्नियामरुद्वृदे वितस्तयार्जीकीये चुणुह्यासुजोमया स्योना प्रतिविभवानृक्षरा निमेशनि यच्छानश्चर्मसप्रधाः गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीशिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपह्वये श्रियम् काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति परुषः परि एवानो दूर्वे प्रतनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निशतनं वर्णेवो वसतिः कृता गोभाजैत्किलासदयत्सनवतपूरुषं याः फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्द्वकुम्मसः बृहस्पते ज्वस्वनो हव्यानि विश्वदेव्या रास्वरत्नानि दाचुजे अग्नेरेतश्चन्द्रकुं हिरण्यम् अद्भुतसम्भूतमृतं प्रजासु तत्सम्भरन्नुत्तरतो निधाय अधिप्रेच्छन्दुरिदिन्दरेयम् युवासुवासाः परिवेदागात् सौश्रेयान् भवति जायमानः तन्धीरासः कवयोन्नयन्ति स्वाधियो मनसा देवयन्तः पूर्णादुर्विपनापतसुपोर्णा पुनरापद वस्नेव विक्रीणावहायशमूर्जकुं शतकृतो तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा च आस्तेजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धृजकुं समानः युष्टुमोषीः भूः वर्णमावाहयामि भुवः वर्णमावाहयामि स्वः वर्णमावाहयामि भूर्भुवः स्वः
वरुणाय नमः वर्णम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहित वरुणाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं सुस्वागतं पादारविन्दयोः पाद्यं वाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वः शिवतमोरसस्तस्य वाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वथ आपो जनयथा जनः स्नानं समर्पयामि स्नानाङ्ग आचमनीयं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं प्रतिष्ठापयामि इवं वस्त्राणि पीवसावसाथे योरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवातिरतमनृतानि विश्वा आर्तेन मित्रावरुणासजेते वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमञ्जुजब्रह्मयज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीशिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपक्वये श्रियं हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकातपरन्न धृष्टमर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविध परिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि नाम पूजां करिष्ये ॐ महादेवाय नमः महेश्वराय नमः शङ्कराय नमः वृषभध्वजाय नमः कृत्तिवासुसे नमः कामाङ्गनाशनाय नमः देवदेवेशाय नमः श्रीकण्ठाय नमः हराय नमः पार्वतीपतये नमः रुद्राय नमः शिवाय नमः नाम पूजां समर्पयामि धूपदीपार्थे अक्षतां समर्पयामि नैवेद्यार्थे पुरतस्थापिता काश्मीरी फलनैवेद्यं नैवेदयामि अमृतोपस्तरणमसे स्वाहा प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ध्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षां समर्पयामि मुखप्रक्षां समर्पयामि गण्डूशं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिरक्ष्यतां ताम्बूलं समर्पयामि स्वर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकफलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तवत विश्वतस्तात् सम्बाहुभ्यां नमति सम्पदत्रयेर्या वा पृथिवी जनयं देव एकः मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षान् धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति तुमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां चलनायक प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि प्रार्थयामि वरुणाय जलेशाय प्राचेताय स्वरूपिणे तस्मै वरुणराजाय आचस्ताय ते नमः प्रार्थनापुष्पं समर्पयामि अनेन कृतयावच्छक्तिपूजाराधनेन अपाम्पतिवरुणः प्रीयतां पुनः कलशं स्पृष्ट्वा देवता भावयेत् कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मताः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो ह्यदर्पणः अङ्गैश्चसहिताः सर्वे कलशन्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यत्तन्दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्राः सरितस्तीर्थानि जलदा नदाः गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव इत्याशुचो गृहीत्वा ब्राह्मणस्ते जलं दधाति ॐ आपः शिवा आपः सन्तु सन्तु शिवा आपः ॐ गन्धाः सुगन्धाः पान्तु ॐ अक्षताः अस्तु अक्षतमरिष्टं च ताम्बूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु पुष्पाणि पान्तु संश्रयमस्तु स्वस्ति दक्षिणा पान्तु भवदेयं जास्तु पुण्यं वर्धताम्
यं कृत्वा सर्ववेदैज्ञक्रियाकरणकर्मारम्भा शुभा शोभनाश्च प्रवर्तन्ते तमहमोङ्कारमादिं कृत्वा बहुद्भिरज्ञातः पुण्याहं वाजयिष्ये वाच्यताम् इडा देवहोर्मनुर्यज्ञनेर्बृहस्पतिरुक्ता मदानि चकुंसि यद्विश्वे देवा सोक्तवाचः पृथिवीमातरं माहि गुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीन् देवेभ्यो वाचमुद्यासकुंशुश्रोषेण्याम् मनुष्येभ्यस्तम्मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु ॐ शान्तिः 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 कर्ता उत्तरकलशमादाय उपोत्थाय विप्राहमनः समाधीयताम् समाहितमनसः स्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्नाः स्मः शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु विघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु शिवं कर्मास्तु कर्मसिद्धिरस्तु इष्टसम्पदस्तु पुत्रसम्पदस्तु सरस्वती सम्पदस्तु अहरहराभिवृद्धिरस्तु अस्तु यत्पुण्यं नक्षत्रं तद्भट्कुर्वेदोपविशं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रज्ञैति यावति तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावति कुर्वेत् कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते तानि वा एतान्येव नक्षत्राणि यान्येव देव नक्षत्राणि येषु कुर्वेत् कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते मह्यं सकुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाण यजमानस्य सकुटुम्बानां महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचनवीक्षमाणाय अद्य करिष्यमाण संकल्पितकर्मणः पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु अष्टौ देवा वसवः सौम्यासः चतुस्रो देवीरजरः श्रविष्ठाः ते यज्ञं पाहान् ऋचसः परस्तात् संवत्सरेणमृतज्ञ स्वस्ति मह्यं सकुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय यजमानस्य सकुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचनवीक्षमाणाय अद्य करिष्यमाण संकल्पितकर्मणे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मते स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मते स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मते स्वस्ति वृद्ध्यास्मभ्ये नमसोपसद्य मित्रं देवं मित्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतं जीवेमि शरदः सवीराः त्रीणि त्रीणि वै देवानां वृद्धानि त्रीणि छन्दागुंसि त्रीणि सवनानि त्रय इमे लोकाः वृद्ध्यामेव तद्वीरेषु लोकेषु प्रतिष्ठति मह्यं सकुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचनवीक्षमाणाय अद्य करिष्यमाण संकल्पितकर्मणे वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ॐ वृद्ध्यतां वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ॐ वृद्ध्यतां वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ॐ वृद्ध्यतां वृद्धिस्समृद्धिः शुक्राङ्गारकबलबृहस्पतिशनैश्चरावकेतु सोमसैत्यात्यवरोगाः सर्वे ग्रहाः प्रीयन्ताम् संकल्पितदेवताः प्रीयन्ताम् शकुनिमित्तस्वप्नाश्वा भवन्त्वायुषो वृद्धिरस्त्वायुषो शोकं शुभमस्तु सर्वग्रहसग्रस्थित्यमस्तु सत्यायदाश्च सन्तु ईशान्यां बहिर्देशे अरिष्टनिधनमस्तु यत्पापमस्तु यच्छेस्तदस्तु उत्तरे कर्मण्यविघ्नमस्तु उत्तरोत्तरमहाराभिरद्रस्तु उत्तरोत्तराक्रियाशुभा सम्पद्यन्ताम् तिथिकर्णमुहूर्तनक्षत्रदेवताः प्रीयन्ताम् शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु कलशजलम् अन्योन्यं सग्रस्राव्य तज्जलं पात्रान्तरे निनीय तत्र हिरण्यं निधाय दर्भैः प्रोक्षेयुः येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पापमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामगुं हिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सहमापुनातो सोमस्वस्त्यावरुणः समीच्या यमो राजा प्रमणाभिः पुनातु मा जातवेदामोर्जेन्द्या पुनातु वरुणाय नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि हम् आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि हम् वायवात्मने नमः धूपं कल्पयामि लं तेजोमयात्मने नमः दीपं कल्पयामि अमृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवयन्तस्ते महे पुप्रेन्द्रमरुतुस्नानवहन्त प्राचुर्भवास्जा शान्तदेवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवी इष्टकाम्या तृप्यर्थं पुनरागमनाय भावायत वरुणाय नमः
यथास्थानमुद्वासयामि क्षेमाय पुनरागमनाय च अद्य पूर्वोच्चारते एवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ अस्य यजमानस्य अस्य यजमानस्य अस्य यजमानस्य MVNL चैतन्यनामधेयस्य कुलस्य गोत्रोद्भवस्य रीमा महेन्द्र जोशी नामधेयस्य ये ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं दीर्घायुश्चाद्यभिवृद्ध्यर्थं चिन्तितकल इष्टार्थसिद्ध्यर्थं श्रीदेवताप्रीत्यर्थं चिन्तितकल इष्टार्थसिद्ध्यर्थं ये ये ग्रहारिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं कामकामेश्वरी रतिसुन्दरी योगिनी देवता प्रीत्यर्थं कामकामेश्वरी देवता प्रीत्यर्थं यथाशक्ति यथा ज्ञानेन षोडशोपचार पूजाराधनाख्यं कर्म करिष्ये आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्रीमन्महागणपति प्रार्थनं करिष्ये गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतभिस्सेदसादनं सिद्धिबुद्धिशक्तिसहित श्रीमन्महागणपतये नमः निर्विघ्नं कुरु नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठी गुरुसद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः प्रार्थयामि नमस्करोमि ओम सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः सनः परचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते विद्युद्दामतमप्रभां मृगपतिस्कन्दोत्थितां भेजनां कन्याविक्रबालखेटविरदस्ताविनासेवितां हस्ते चक्रधरातकेटविजिकां शापं गुणं तर्जनीं बिभ्राणामदलात्मिकां सुन्दरां दुर्गां नेत्रां भजे सशक्ति सांगा सायुधा सवान सपरिवार भूषिता कामकामेश्वरी देव्यै नमः अत्रैव आगच्छ ओम आवाहयामि ओम भूः कामकामेश्वरीम् आवाहयामि ओम भुवः कामकामेश्वरीम् आवाहयामि ओम स्वः कामकामेश्वरीम् आवाहयामि ओम भूर्भुवः स्वः कामकामेश्वरीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहिता भव संस्थापिता भव सन्नेता भव सन्निरुद्धा भव सम्मुखीकरणो भव सुप्रसन्नो भव क्षमस्व सान्निध्यं कुरु ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि आवाय देवता प्रीत्यर्थे षोडशोपचार पूजाराधनं करिष्ये ओम जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः सनः परचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुरितात्यग्निः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं समर्पयामि तामग्निवर्ण ओम अग्ने त्वं पारयानव्योऽस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूष्यवृत्ते बहुलान उर्वे भवातोकायतने आयशंयोः पादारविन्दयोः बाद्यं बाद्यं समर्पयामि विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धन्दनावातुरितातिपरिशे अग्ने अत्यवन्मनसागरणानोऽस्माकं बोध्यविदातनूनाम् हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि रतनाजितपुंसमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात्सदस्तात् सनः परच दुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरिताद्यग्निः मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये ओम
आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वः शिवतमोरसस्तस्य भाजय देहनः उषतीरिव मातरः तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वथ आपो जनयथा जनः ओम जातवेदसे सुनवाम सोममराते यतो निदहाति वेदः सनः परचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः तामग्निवर्णान् तपसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टाम् दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं वारयानव्योऽस्मान् स्वस्ति विरति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान उर्वे भवातो कायतनया ययोः विश्वानि नो दुर्गः जातवेदस्सिन्धुन्दनावादुरितादिपरिशे अग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यविदातनूनाम् तदनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात् सदस्तात् सनः परिचतुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरिताद्यग्निः प्रत्नोजिगमीड्योद्धरेषु धनाच्च होतानं वेच्छतुत्सि स्वाञ्चाग्ने धर्मं विप्रयस्वात्मभ्यञ्जसौ भगमायुजस्व गोभिर्जुष्टमयि जो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनु सञ्जरेम नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकह्यमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः तां मावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यामिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमद्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषतां काङ्क्षोद्भिदामिरण्यप्राकारामार्द्राञ्जुलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्योपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा चुरन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे निश्चतां त्वामृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत विल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतुमान् देवसखः कीर्तिश्च मणिना सह धातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलान् ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमृतमृद्धिं च सर्वान्निर्णतमे गृहात् अन्धद्वारान् दुराधरिषा नित्यपुष्टाङ्गरीशिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपह्वये श्रियं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रेदायजः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्सृजन्तु स्निग्धानि चिक्रीतव समे गृहे निज देवी मातरं श्रियं वासे मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः आर्द्रा यःकर्णी यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां मावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यामिरण्यं प्रभूतङ्गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानहम् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् मेधा देवी जुषमाना न आगादित्यादि भद्रात्मनस्यमाना त्वया जुष्टानुतमाना दुरुक्तान् बृहत्पदेम विदते सुवीराः त्वया जुष्टरुचिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रीरुतत्वया त्वया जुष्टश्चित्तं विन्दते वसुदानो जुषद्रविणो अनुमेधे मेधां महीन्द्रो दधातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना भावा दत्तां पुष्करप्रजा अप्सरादु दया मेधा गन्धर्वेषु धन्मनः देवी मेधा सरस्वती रामा मेधा दुरभिर्जुषता स्वाहा आमा मेधा दुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती जगम्या ऊर्जस्वती वयसा विन्दमाना रामा मेधा प्रतीकाद्यन्ता मयि मेधा मयि प्रजा मयि यज्ञस्तेजो ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रेन्द्रियं ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो ददातु सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् तपों विश्वतो वृत्ता अत्युतिष्ठत्यजाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं पुरामृतत्वस्येषानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा तथोज्जायागश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्धोदयित्पुरुषः पादोऽस्येहा भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शासनानशने अभि तस्मात् विराट् जायत विराजो अधिपूरुषः स जातोत्तरिच्यत पश्चाद्भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्म इद्म शरद्धविः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवा यद्यज्ञम् तन्वानाः अबध्नन् पुरुषम् भुजुम् तञ्यज्ञम् बर्हिषि प्रोक्षन्
पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यार्चयश्चये तस्माद्यज्ञात्सरबहुधः सम्भृतं रजताज्यं पचोगस्तागिश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्चये तस्माद्यज्ञात्सरबहुधः ऋजः सामानि जज्जरे छन्दागुंसृजज्जरे तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मादश्वा अजायन्त ये केचो भयानतः गावो हजज्जरे तस्मात् अजावयः यत्पुरुषं यदतुः कथिथा व्यकल्पयन् मुखं किमस्य को बाहो गावो रूपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरू तदस्य द्वैश्चः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णौ द्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुमकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विजित्य धीरः नामानि कृत्वाभिवदिदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रः प्रविद्वान् प्रतिशश्चरस्रः तमेवं विद्वान् अमृतय भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अध्यत्सम्भूतः पृथिवीरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वान् मृतय भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुजाय ब्राह्मये रुजं ब्राह्मं जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सन्मसे ह्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाण अमुं मनिषाण सर्वं मनिषाण तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषजं छन्नोऽस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 स्नानं समर्पयामि स्नानानन्तर आचमनीं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवं प्रतिष्ठापयामि युवं वस्त्राणि पीवसावसाथे वोरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवाद्रतमददानि विश्वा आरतेन मित्रावर्णा सुचेथे वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि तत्सुवर्णकुं हिरण्यमभवद तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म य एवं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद स्वर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शा नित्यमुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपक्वये श्रियम् हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकादुपरन्तु धृष्ट्वर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि अथ कुङ्कुमार्चना सहित अष्टोत्तरशतनाम पूजां करिष्ये। ओम श्रियै नमः, ओम उमायै नमः, ओम भारत्यै नमः, ओम भद्रायै नमः, ओम शर्वाण्यै नमः, ओम विजयायै नमः, ओम जयायै नमः,
ॐ वाण्यै नमः ॐ सर्वगतायै नमः ॐ गौर्यै नमः ॐ वाराह्यै नमः ॐ कमलप्रियायै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ मायायै नमः ॐ मातङ्ग्यै नमः ॐ अपरायै नमः ॐ अजायै नमः ॐ शाकम्भर्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ चण्डायै नमः ॐ कुण्डल्यै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ क्रियायै नमः ॐ श्रियै नमः ॐ इन्द्रायै नमः ॐ मधुमत्यै नमः ॐ गिरिजायै नमः ॐ सुभगायै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ दारायै नमः ॐ पद्मावत्यै नमः ॐ हंसायै नमः ॐ पद्मनाभसहोदर्यै नमः ॐ अपर्णायै नमः ॐ ललितायै नमः ॐ धात्र्यै नमः ॐ कौमार्यै नमः ॐ शिखिवाहिन्यै नमः ॐ शाम्भव्यै नमः ॐ सुमुख्यै नमः ॐ मैत्र्यै नमः ॐ त्रिनेत्रायै नमः ॐ विश्वरूपिण्यै नमः ॐ आर्यायै नमः ॐ मृडान्यै नमः ॐ ह्रीङ्कार्यै नमः ॐ क्रोधिन्यै नमः ॐ सुदिनायै नमः ॐ अचलायै नमः ॐ सूक्ष्मायै नमः ॐ परात्परायै नमः ॐ शोभायै नमः ॐ सर्ववर्णायै नमः ॐ हरप्रियायै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः ॐ महासिद्धायै नमः ॐ सुधायै नमः ॐ स्वाहायै नमः ॐ मनोन्मन्ये नमः ॐ त्रिलोकपालिन्ये नमः ॐ उद्भूतायै नमः ॐ सुसन्ध्यायै नमः ॐ त्रिपुरान्तक्यै नमः ॐ त्रिशक्त्यै नमः ॐ त्रिपदायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ ब्राह्मये नमः ॐ त्रैलोक्यवासिन्ये नमः ॐ पुष्करायै नमः ॐ अत्रिसुतायै नमः ॐ गूढायै नमः ॐ त्रिवर्णायै नमः ॐ त्रिस्वरायै नमः ॐ त्रिगुणायै नमः ॐ निर्गुणायै नमः ॐ सत्यायै नमः ॐ निर्विकल्पायै नमः ॐ निरञ्जन्यै नमः ॐ ज्वालिन्ये नमः ॐ मालिन्ये नमः ॐ चर्चायै नमः ॐ कव्यादोजनिवर्हिण्ये नमः ॐ कामाक्षे नमः ॐ कामिन्ये नमः ॐ कान्तायै नमः ॐ कामदायै नमः ॐ कलहंसिन्ये नमः सुलज्जायै नमः ॐ कुलजायै नमः ॐ प्राज्ञै नमः ॐ प्रभायै नमः ॐ मदनसुन्दर्यै नमः ॐ वागीश्वर्यै नमः ॐ विशालाक्षै नमः ॐ विशालाक्षै नमः ॐ सुमङ्गल्यै नमः ॐ काल्यै नमः ॐ महेश्वर्यै नमः ॐ चण्ड्यै नमः ॐ भैरव्यै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ नित्यायै नमः ॐ सानन्दविभवायै नमः ॐ सत्यज्ञानायै नमः ॐ तमोपहायै नमः ॐ महेश्वरप्रियायै नमः महात्रिपुरसुन्दर्यै नमः दुर्गायै दुर्गापरमेश्वर्यै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ शान्त्यै नमः ॐ शाम्भव्यै नमः ॐ भूतिदायिन्यै नमः ॐ शङ्करप्रियायै नमः ॐ नारायण्यै नमः ॐ भद्रकाल्यै नमः ॐ शिवदूत्यै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः ॐ महामायायै नमः ॐ योगनिद्रायै नमः चण्डिकायै नमः दुर्गायै नमः अष्टोत्तरशतनामपूजां समर्पयामि द्वादशनामपूजां समर्पयामि सकाले धूपः नमोऽस्तनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः धूरद्दूर्वधूर्वन्तम् धूरतञ्जोत्मान् वयं धूर्वामः धूपमाग्रापयामि स्याज्यं च वृत्तसंयुक्तं मन्दिनायोजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यन्तिमिरापः दीपं दर्शयामि ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभाख्याभ्यन्तरश्चुजिः पुरतस्तापित दाडिमीफल नारङ्गफल नानाफलनैवेद्यं नैवेदयामि मृतोपस्तृणमसे स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षां समर्पयामि मुखप्रक्षां समर्पयामि गण्डूषं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीतरैर्धं
चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि पूजाया सम्पूर्णार्थे च सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये। ॐ आशास्ते यजमानोऽसौ आयुराशास्ते सुप्रजास्तमाशास्ते प्रजातवनस्यामाशास्ते भूयो विष्करणमाशास्ते दिव्यन्धामाशास्ते विश्वं भयमाशास्ते तदनेन हविषाशास्ते तदस्यात् तदस्मै देवाराधन्ताम् पुरस्मिर्देवो देवेभ्यो वन्दे यमग्नेर्मानुषाः इष्टं च वीरं च उभे च नो द्यावा पृथिवी अमुन्मतस्ताता जगतर्वामच्छेदं च नमो देवेभ्यः। मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि देवता रक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सगरेण रक्षां धारयामि। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सेदसादनम् विघ्नेश्वराय नमः। तद्विष्णोः परमं पदगुं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वदक्षरादुदम् तद्विप्रासो विमन्यवो जाग्रवां सस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदम् गौरीमिमाय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बुभुवशे सहस्राक्षरा परमेभ्यो मन् राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः पर्याप्त्यानन्दरायाय सर्वस्तोमोतिरात्र्योत्तममहर्भवति सर्वस्याप्ते सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति यो वेदादो स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रगतिलीनस्य यः परः स महेश्वरः। वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वरि रक्ष मां पुरुषोत्तमे प्रदक्षिणमस्कारान् समर्पयामि। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ऋणरोगादिदारिद्र्यापापादस्मात् मृत्यवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु तव सर्वदा प्रसन्नर्घ्यां समर्पयामि प्रार्थयामि विद्युद्दामसमप्रभां रघुपतिस्कन्दस्थितां भीजनां कन्याभिः करबालखेटविरुद्धस्ताविनासेवितां हस्तैश्चक्रधरा शिखेटविशिखाश्चापङ्गुणं तर्जनीं बिभ्राणामदलात्मिकां शशिधरां दुर्गां नेत्रां भजे अपराधशतं कृत्वा जगदम्बेति चोच्चरेत् या गतिं तमवाप्नोति तथा ब्रह्मदयस्वराः सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वं जगदम्बिके इदानीमनुकम्प्योऽहं यदेच्छति तथा कुरु अज्ञानाद्विस्मृते भ्रान्त्या यन्नूनमधिकं कृतं विपरीतं च तत्सर्वं क्षमस्व परमेश्वरी। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। प्रार्थनापुष्पं समर्पयामि यस्य स्मृत्यादिनामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णता याति सद्यो वन्दे तमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरि यत्पूजितं मया देवी परिपूर्णं ददस्तु मे अज्ञानाद्वा प्रमादाद्वा वैकल्या साधनस्य वा यन्न्यूनमतिरिक्तं च तत्सर्वं क्षन्तुमर्हसि कृतयावच्छक्तिपूजाराधनेन आवाहिता कामकामेश्वरिः प्रीयताम्। पूजा मध्ये स्वरवर्ण मंत्र तंत्र लोपदोष नामत्र जपमहं करिष्ये। अच्युताय नमः आनन्दाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। श्रद्धां मेधामि च प्रज्ञां विद्यां बुद्धिं जयं बलम् आयुष्यं तेजारोग्यं देहि मे जगदीश्वरि देहि मे पुरुषोत्तमे प्रसीद प्रसादान् देहि सुप्रसादो अस्तु।
ॐ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पचवो वदन्ति सा नो मन्द्रे शमूर्जन्दुहाना धेनुर्वागस्मानुपसुष्टुदयितो भागधेयेनैवैनं प्रणयति ब्राह्मण आरिषेय उद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति अयं मुहूर्तस्तु मुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तो अयं मुहूर्तस्तु मुहूर्तो अस्तु गंगा भागीरथ्यादिर्वतीर्थदेवताः अत्र सन्निहितो अस्तु नादशब्दमयीं गण्डां सर्वविघ्नापहारिणीं पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात् आगमार्थं तु देवानां गमनार्थं रक्षताम् आदौ घण्टारवं नित्यं देवताह्वानलक्षणम् एष रक्षोरश्रीमान् सर्वासुरविनाशन अनेन घण्टामभ्यर्थ वादयेत्ता मनोहराम् भूशुद्धिः भूशुद्धिर्थं यागभूमिगन्धाद्दैरच्चेत् जपेत् विष्णुशक्तिमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तुते प्रत्युत्तराधृता लोका देवी त्वं विष्णुनाधृता त्वं च धारे मां देवी पवित्रं कुरुजासनम् ऊर्ध्वकेशुरूपाक्षी मासुचोर्धपक्षिणी इष्टदेवजिका वन्दे चामुण्डेक्षपराजिते यतिजिकां बद्ध्वा तीक्ष्णदवट्रमहाकाय कल्पान्तदहनोपमां भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातुमर्हसि सुमुखादीन् प्रार्थयेत् सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे नृकमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं चतुर्वर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरैरपि सर्वविघ्नश्चिते तस्मै श्रीगणाधिपतये नमः। सर्वेषु कार्येषु समस्तते चेष्वतेषु कार्येषु तथेश्वरेश्वरः सर्वस्वरूपी भगवान् नादिर्ममास्तु माङ्गल्याभिवृद्धये हरिः यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति द्रुमानि त्रिमतिर्मम अनन्या चिन्तयन्तो मामे जनाः परिपालते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेजान जनार्दनाः स्मृते सकलकल्याणं भाजने यत्र जायते पुरुषन्तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नाथते च मङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वज सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलदातारौ पार्वती परमेश्वरौ गणेशस्कन्दसंयुक्तो वन्दे वाञ्छितसिद्धये यः शिवो नाम रूपाभ्यां या देवी ध्रुवमङ्गला यो संस्मरणात् पुंसां ध्रुवतो जयमङ्गलं तदेव लग्नं सुनन्तदेव ताराबलञ्चन्द्रबलन्तदेव विद्याबलं दैवबलन्तदेव लक्ष्मीपतिदिङ्घ्रिकुं स्मरामि श्रीलक्ष्मीनारायणाभ्या नमः उमामहेश्वराभ्या नमः वाणीरण्यगर्भाभ्या नमः सीतारामाभ्या नमः सजीपुरन्दराभ्या नमः अरुन्धतिवसिष्ठाभ्या नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायन आचार्येभ्यो नमः प्रारम्भकालस्तु मुहूर्तमस्तु भवन्तो ब्रुवन्तो प्रारम्भकालस्तु मुहूर्तो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोः विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरेः श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरो दक्षिणे पार्श्वे रामक्षेत्रे सख्यपर्वते अस्मिन् वर्तमानकालनाम व्यवहारिके विश्वावसुनाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्ष ऋतु भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य सप्तम्यादिधौ वासरे भार्गवात्रयुक्तायां शुभदिवारनक्षत्र योगकर्णे एवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ पूर्वोक्तसङ्कल्पप्रकारेण समस्तफलसिद्ध्यर्थं कामकामेश्वरी देवी प्रीत्यर्थं हवनाङ्गतया विहितं देवता सान्निध्यसिद्ध्यर्थं कलशस्थापनपूजाराधनाख्यं कर्म करिष्ये निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्रीमन्महागणपति पूजा प्रार्थनं च करिष्ये गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सेतु साधनं सिद्धिबुद्धिशक्तिसहित श्रीमन्महागणपतये नमः निर्विघ्नं कुरु नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरु परमगुरु परमेष्टि गुरु सद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः प्रार्थयामि नमस्करोमि
कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मदाः कुक्षौ सुधाकरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो क्षत्रपणः अङ्गैश्चैता सर्वे कलशं समाश्रिताः तत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्म शुद्ध्यत्तन्दुरितक्षेकारकाः सर्वे समुद्रासुरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे जयमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष देवस्य मूर्तिं प्रोक्ष आत्मानं प्रोक्ष शेषपुष्पं विसृज्य उद्यत्पत्रपरातिनम्रसद्रम्बा विरालिङ्गितं तम्बं चारुदयसालपटवैदं वत्रसंवेष्टितं राजच्छामरदं प्रबद्धमुक्रोधं जद्दानान्वितं युक्तं पुष्पलैलं कल्मतो ध्यायेन् महामण्डपं यक्षेभ्यो नमः रक्षेभ्यो नमः फलेभ्यो नमः गन्धर्वेभ्यो नमः किन्नरेभ्यो नमः गोभ्यो नमः देवमातृभ्यो नमः मण्डपार्चितदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि। ओम आधार शक्ति नमः मूल प्रकृत्ये नमः आदिकूर्माय नमः अनन्दाय नमः पृथिव्यै नमः इक्षुसागराय नमः कल्पपातवेभ्यो नमः श्वेतचत्राय नमः धवलचामराय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः अधर्माय नमः अज्ञानाय नमः अवैराग्याय नमः अव्यक्तविग्रहाय नमः आनन्दगन्धाय नमः संविन्नालाय नमः तत्त्वात्मद्माय नमः पंचाशतर्णबीजाटस्वरूपाय कर्णिकाय नमः अर्कमण्डलाय नमः सोमण्डलाय नमः वन्यमण्डलाय नमः संसत्त्वाय नमः मृचसे नमः तमसे नमः मायायै नमः विद्यायै नमः आत्मने नमः अन्तरात्मने नमः परमात्मने नमः पीठपूजां समर्पयामि। ओम प्रभायै नमः मायायै नमः विद्यायै नमः नन्दिन्ये नमः जयाय नमः प्रभायै नमः अनुग्रहाय नमः नवशक्तिपूजां समर्पयामि। सकलगुणात्मकशक्तियुक्ता योगायोगवद्मपीठात्मने नमः स्वर्णपीठं कल्पयामि। स्वात्मसंदामध्य परमेश्वरी अरण्यामि अव्यासौ कलशौ आवाहयाम्यहम् आवाहिता भव संस्थापिता भव सन्नीता भव सन्निहिता भव मुखे कर्ण सुप्रसन्नो भव क्षमस्वदानिध्यं कुरु। ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि। ओम मही देव पृथिवी च नैमं यज्ञमि वीक्षतां विप्रदान्नो भरीमभिः ओचदयः सम्मदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणत्वं राजन्वारयामसे आजिघ्रकलचं अक्षुरधारावय स्वत्यात्मा विचन्द्विन्दवत्समुद्रविवसिन्दवत्सामा सहस्र आभज प्रजया भजवे स पुनरमाविशदाद्रैः तन्तुन्दन्मनिधो भानुमन्महे ज्योतिष्मतः पदो रक्षधिया कृतान् अनुर्बणं वै तजोगवामपवमनुर्भवजने आदि व्यञ्जनम् इमं मे गङ्गे मने धरस्वज्योतिद्रस्तोमकुं सजदा पृष्ण्या असिक्नियामरुद्रुदेवितस्तयार्जेके शृणुह्यात् जोमया स्योनाप्रति विभुवा नृक्षरा निमेशिनी यच्छानश्रमसुप्रधाः अन्तद्वारान्दुरादृशां नित्यपुष्टाङ्करीजिनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानान्दाम्योपक्वये श्रियम् काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति परुषः परुषः परि देवानो दूर्वे पृतनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निशितनं वर्णेवो वसतिः कृता गोभाजत्किलासतेत्थनवदपूरुषम् याः फलिनीर्या फला पुष्पा या च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूता तानो मुञ्चन्तो गुम्मतः बृहस्पते ज्वत्सुनो हव्यानि विश्वदेव्या रास्वरत्नानि दाजुजे अग्नेरेतश्चन्द्रकुं हिरण्यम् अद्भुतसम्भूतमृतं प्रजासु तत्सम्भरन्नुत्तरतो निधाय अधिप्रयच्छन् दुरिनिन्दरेयम् युवासुवासाः परिभीतागात् सौश्रेयान् भवति जायमानः तन्धीरा च कवयो उन्नयन्ति स्वाधियो मनसा देवयन्तः पूर्णादिर्विपरावतु सुपूर्णः पुनरापदा वस्ने विक्रीणावः शमूर्जकुं शतक्रतो उत्तायामि ब्रह्मणा वन्दमानसदा चास्तेजमानो हविर्भिः अहेडमानोर्णः वोद्रुजं समानाय प्रमोषीः भूः वर्णमावाहयामि भुवः वर्णमावाहयामि स्वः वर्णमावाहयामि भूर्भुवस्वः वर्णम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितवर्णाय नमः तं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि हम आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि यं वायवात्मने नमः धूपं कल्पयामि तं तेजोमयात्मने नमः दीपं कल्पयामि अमृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि। पुनः कलशं स्पृष्ट्वा देवता भावयेत् कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्रतो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मताः कुक्षौ तुदाकरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो क्षत्रपणः अङ्गैश्चैता सर्वे कलशं समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्म शुद्ध्यत्तन्दुरितक्षेकारकाः सर्वे समुद्रासुरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे जयमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु। कलशदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि।
ओम विद्युद्दामतमप्रभां रघुपति स्कन्दत्रिदां भीजनां कन्याभिः करपालकेटुस्ताभिरासेविदां हस्तैश्चक्रधराजकेटविजगां चापं गुणन्तर्जनीं बिभ्राणामदलात्मिकां चतुरां दुर्गान्तनेत्रां भजे सशक्ति सांग सायुध सभान सपरिवार पूजिता कामकामेश्वरी देव्यै नमः। अत्रैव आगच्छ ओम आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम जातवेदसे सुनवाम सोममरादे यतो निदहाति वेदः सनः परिचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुरिदात्यग्निः तामग्निवर्णान्दवसाजुनन्दीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः। अग्ने त्वं वारयानव्योऽस्मान् स्वस्तिभिर्दुर्गाणि विश्वा पूष्यवृत्ते बहुलानर्वे भवातो कायतनयाय संयोः सशक्ति सांग सायुध सवान सपरिवार पूजिता प्रतिसुन्दर्ये योगिन्यै नमः। अत्रैव आगच्छ ओम आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुनावादुरितादिपरिशे अग्ने त्रिवन्मनदागृणानो अस्माकं बोध्यविदातनूनां प्रतनाजितकुंसामानमुग्रमग्निगुम्भुवेम परमात्सदस्तात् सनः परिदुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरितात्यग्निः। ओम सशक्ति सांग सायुध सवाहन सपरिवार भूषिता आवाहदेव्यै नमः। अत्रैव आगच्छ ओम आवाहयामि। ओम आवाहिता भव संस्थापिता भव सन्निहिता भव सन्निरुद्धा भव सम्मुखीकर्णो भव सुप्रसन्नो भव क्षमस्व सान्निध्यं कुरु। आवादेवता प्राणप्रतिष्ठापने विनियोगः। आं ह्रीं क्रों आवादेवताः प्राणः प्राणाः। आं ह्रीं क्रों आवादेवता जीवः स्थितः। आं ह्रीं क्रों आवादेवताः वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणप्राणह्य कत्वगञ्जनं तिष्ठन्तु स्वाहा। असुनीते पुनरस्माचुक्षुः पुनः प्राणमिहनो ओधे भोगम् लोकपश्चिमधुर्वञ्चनन्दं मन्मदे मृडयान स्वस्ति। ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ सुप्रतिष्ठितम् अस्तु। ओम आवाय देवता षोडशोपचार पूजाराधन आवाय देवता प्रीत्यर्थे षोडशोपचार पूजाराधने विनियोगः। ओम आवाय देवताभ्यो नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं समर्पयामि सुस्वागतं पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये। ओम आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातना महेरणाय चक्षसे यो वश्यवतमोरसस्तस्य वाजयते हनः उषतीरिव मातरः तस्मारङ्गमामो यस्य क्षयाय जन्मथ आपो जनयथा जनः। ओम देवीं वाचमजनेन्तु देवाः। ओम जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानावेव सिन्धुरितात्यग्निः तामग्निवर्णान्दवसाज्जुनन्दीं वैरोचनीं कर्मफले जुजुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः। अग्ने त्वं वारयानव्योऽस्मान् स्वस्तिभिर्दुर्गाणि विश्वा पूष्यवृत्ते बहुलानर्वे भवातो कायतनयाय संयोः विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुनावादुरितादिपरिशे अग्ने त्रिवन्मनसागृणानो अस्माकं बोध्यविदातनूनां प्रतनाजितकुंसामानमुग्रमग्निगुम्भुवेम परमात्सदस्तात् सनः परिदुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरितात्यग्निः रत्नोजकमीड्योध्वरेजुनाचहो दानं वेचसत्सि साञ्जा आग्ने तनुमं विप्रयस्व। ಇಲ್ಲಿ ದೀಪ ನಂದ್ಯೋತು गोभिर्जुष्टमयि जोनिषिक्तं दवेन्द्र संजरेम नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीन् लोकह्यमादेन्दां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। ओम श्रद्धयाग्निः समिध्यते श्रद्धया विन्दते हविः श्रद्धां भगस्य मूर्धनि वचसा वेदयामसि प्रियग्श्रद्धे ददतः प्रियग्श्रद्धे दिदाततः प्रियं भोजे श्वेज्वसु इदं मौदिनं गृधे
यथा देवासुरेषु श्रद्धामुग्रे चक्रिरे एवं भोजेषु यज्ञसु अस्माकमुदितं कृते श्रद्धां देवा यजमानाः वायुगोपा उपासते श्रद्धा कुम्भृतय्यया कूत्या श्रद्धया हूयते हविः श्रद्धां प्रातर्हवामहे श्रद्धां मध्यन्दिनम्बरे श्रद्धा कुंसूर्यस्य निमृजे श्रद्धे श्रद्धापयेहमा श्रद्धा देवानधिवस्ते श्रद्धा विश्वमिदं जगत् श्रद्धां कामस्य मातरं हविषा वर्धयामसि ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तात् विषेमतः वेन आवः स बुद्ध्यापमास्य विष्टाः सदश्चो निमसुतश्च विवः पिता विराजा मृषभोरयीणाम् अन्तरिक्षं विश्वरूपा विवेश तमर्कैरभ्यर्चन्ति वत्सं ब्रह्मसन्तं ब्रह्मणा वर्धयन्तः ब्रह्मदेवानजनयत् ब्रह्म विश्वमिदं जगत् ब्रह्मणः क्षत्रं निर्मितं ब्रह्म ब्राह्मण आत्मना अन्तरस्मिन्निमे लोकाः अन्तर्विश्वमिदं जगत् ब्रह्मैव भूतानां ज्येष्ठं तेन कोऽर्हति स्पर्धितुं ब्रह्मन् देवास्त्रियस्त्रिगुंशत् ब्रह्मन्निन्द्र प्रजापति ब्रह्मण विश्वा भूतानि नावेवान्तः समाहिता चतुस्राशा प्रचरन् पत्नयः इमन्नो यज्ञन्नयतु प्रजानन् घृतं बिन्वन्न चरकुं सुवीरं ब्रह्म समिद्भवत्याहुतीनाम् विष्णोन्नुकं वीर्याणि प्रवोचं यः पार्थिवानि मुमेरजागुंसि योऽस्कभायदुत्तरकुं सहस्तं विचक्रमाणस्त्रेधोरुगायः ततस्य प्रविपाथोश्चां दरो यत्र ते भयकोमदन्ति गुरुक्रमस्व इवन्दुरित्था विष्णोः पदे परमे मध्वौत्सः ततद्विष्णुस्तवते वीर्याय मृगो न भीमः कुचरो गिरिष्टाः यस्योर्षुत्रिषु विक्रमणेषु अदित्यन्ति भुवनानि विश्वाः परो मात्रया धनुवा वृधान उभे महित्मोन्वश्वन्ति उभेते द्रजसे पृथिव्या विष्णो देवत्वं परमस्य वित्थे यजक्रमे पृथिवीमेषयेताम् क्षेत्रा विष्णुर्मनुषेत शक्त्यन् ध्रुवासोऽस्त्रकीरयोजनासः उरुक्तचितकुं सुजनिमाजगार कृद्देवः पृथिवीमेषयेताम् यजक्रमे चतुर्थसम्महित्वा प्रविष्णुरस्तु तवदस्तवीयान् देशग्रस्यस्तविदस्य नाम स्नानं समर्पयामि स्नानानन्तर आचमनीयं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवं प्रतिष्ठापयामि इवं वस्त्राणि पीवसावसाते भोरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवादृतमनृतानि विश्वा आरुतेन मित्रावरुणा सचेथे वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमिञ्जुब्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि तत्सुवर्णकुम्भिरण्यमभवत् तत्सुवर्णस्यैरण्यस्य जन्म य एव कुं सुवर्णस्यैरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि चन्दनाकरकस्तूरीरोचनं कुङ्कुमार्वितं श्रीगन्धं चारुकर्पूर लेपनं प्रतिगृह्यतां हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासोऽर्चत अर्चन्तु पुत्रकातवरन दृष्टमर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः तदाच पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि नामपूजां करिष्ये दुर्गायै नमः शान्त्यै नमः शाम्भव्यै नमः बोधिदान्यै नमः शङ्करप्रियायै नमः नारायण्यै नमः भद्रकाल्यै नमः शिवदूत्यै नमः महालक्ष्मी नमः महामायायै नमः योगनिद्रायै नमः चण्डिकायै नमः नामपूजां समर्पयामि अष्टोत्तरशतनामपूजां करिष्ये ओं श्रियै नमः उमायै नमः भारत्यै नमः भद्रायै नमः श्रवाण्यै नमः विजयायै नमः जयायै नमः वाण्यै नमः सर्वगतायै नमः गौर्यै नमः वराह्यै नमः कमलप्रियायै नमः सरस्वत्यै नमः कमलायै नमः मायायै नमः मातङ्ग्यै नमः अपरायै नमः अजायै नमः चाङ्कम्बर्यै नमः शिवायै नमः चण्डायै नमः कुलिन्यै नमः वैष्णव्यै नमः क्रियायै नमः श्रियै नमः वैन्द्रायै नमः मधुमत्यै नमः गिरिजायै नमः सुभगायै नमः अम्बिकायै नमः तारायै नमः पद्मावत्यै नमः हंसायै नमः पद्मनाभसहोदर्यै नमः पर्णायै नमः ललितायै नमः धात्र्यै नमः कुमार्यै नमः जिगवान्यै नमः जाम्भव्यै नमः मोक्षयै नमः मैत्र्यै नमः नेत्रायै नमः विष्णुरूपिण्यै नमः आर्यायै नमः मृडान्यै नमः रीङ्कार्यै नमः क्रोधिन्यै नमः सुदिनायै नमः जलायै नमः सूक्ष्मायै नमः परात्परायै नमः शोभायै नमः सर्ववर्णायै नमः रप्रियायै नमः सर्ववर्णायै नमः शोभितायै नमः परात्परायै नमः सूक्ष्मायै नमः जलायै नमः सुदिनायै नमः क्रोधिन्यै नमः
महालक्ष्मी नमः महासिद्धाय नमः सुधाय नमः महास्वाहाय नमः मनोन्मय्ये नमः त्रोकमालिन्ये नमः उद्भुताय नमः सुसन्ध्याय नमः त्रिपुरान्तक्ये नमः त्रिशक्त्यै नमः त्रिपदाय नमः दुर्गाय नमः ब्राह्म्ये नमः त्रैलोक्यवासिन्ये नमः पुष्कराय नमः त्रस्ताय नमः गुडाय नमः त्रिवर्णाय नमः त्रिस्वराय नमः त्रिगुणाय नमः निर्गुणाय नमः सत्याय नमः निर्विकल्पाय नमः निरञ्जन्ये नमः ज्वालिन्ये नमः मालिन्ये नमः चर्चाय नमः क्रव्यादोजनिवर्हिण्ये नमः कामाक्षे नमः कामिन्ये नमः कान्ताय नमः कामदाय नमः कलांसिन्ये नमः स्रज्जाय नमः कुलजाय नमः प्राज्ञे नमः प्रभाये नमः मदनन्दर्ये नमः वागीश्वर्ये नमः विशालाक्षे नमः सर्वमङ्गल्ये नमः काल्ये नमः महेश्वर्ये नमः चण्ड्ये नमः भैरव्ये नमः भुवनेश्वर्ये नमः नित्याय नमः सानन्दविभवाय नमः सत्यज्ञानाय नमः तमोपहाय नमः महेश्वरप्रियाय नमः त्रिपुरसुन्दर्ये नमः दुर्गापरमेश्वर्ये नमः नामपूजां समर्पयामि। सकाले धूपः वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आघ्रे सर्वदेवानां धूपोऽयं परिगृह्यः धूपमाघ्रापयामि स्याज्जञ्जवत्यसंयुक्तं मन्दिना योजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं दिविरापः स्थापित प्रत्यक्षदीपं दर्शयामि ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं समाख्याभ्यन्तरश्चुचिः पुरतस्तापिता दाडिमीफलनारङ्गफलनैवेद्यं नैवेदयामि अमृतोपस्तरणमसे स्वाहा ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा अव्यानाय स्वाहा मुदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यताम् मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षां समर्पयामि मुखप्रक्षां समर्पयामि गण्डूशं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीतलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् गवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि पूजाया सम्पूर्णार्थे च सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये। ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतोस्तवत विश्वतस्तात् सम्बाहुभ्यां नमति सम्पदत्रैर्द्यावा पृथिवी जनयन् देव एकः हिरण्यपात्रं नभो पूर्णं दधाति भव्योधानीते एकदा ब्रह्मणोपहरति एकदैव यजमानायुक्तेजो दधाति। मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं मातेन सकरेण रक्षा देवतारक्षां शिरसा गृह्णामि यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः वेदोक्तं पुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वरि रक्ष मां पुरुषोत्तमे रक्षनमस्कारान् समर्पयामि कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् पुनरोगादिदारिद्र्यापापादस्मात् भयशोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा प्रसन्नर्घ्यां समर्पयामि प्रार्थयामि। अपराधशतं कृत्वा जगतं वेति चोचरेत् या गतिं तमवाप्नोति सा ब्रह्मदेयस्सुराः सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वं जगदम्बिके इदानीं न कम्प्योऽहं यथेच्छति ता कुरु विद्युद्दामसमप्तभां मृगवतिस्कन्दस्थितां भेजनां कन्याभिक्करवालकेडदस्ताभिलासेविदां हस्तैः चक्रधरासिकीटविजिकां चापं गुणं तर्जनीं बिभ्राणामदरात्मिकां शशिधरां दुर्गात्नेत्रां भजे प्रार्थनापुष्पं समर्पयामि यस्य स्मृत्यादिनामोक्तिदवः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतायाति सद्योऽन्तितमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णतस्तु मे अज्ञानाद्वा प्रमादाद्वा वैकल्यात् साधनस्य वा यन्न्यूनमतिरिक्तं च तत्सर्वं क्षन्तुमर्हसि कृतयावच्छक्तिपूजाराधनेन आवायति देवता प्रीयन्तां पूजामध्ये स्वरवर्णमन्त्रतन्त्रलोपदोषनामत्यपं करिष्ये अच्युतान्मनन्तान् गोविन्दान् विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। अमिता पूर्वोच्चारदैवं विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्याशुभतिथौ संकल्पित हवनं कर्तुं सरशुद्ध्यर्थं सन्निलोलेखनादिकरिष्ये। ओम उद्धन्यमानम् अस्या अमेध्यमवात्मानं यजमानस्सन्तोषवान् सन्तुष्टस्य नो माता पृथिवी तोकसाता तन्नो देवी विष्टयापो भवन्तु वीते संयोर्विश्रवन्तु नित्यवोक्षा
देवस्य प्रवेशनो और बाहुभ्यां पोष्णोस्ताभ्यां भूर्पोत्रमितिप्य ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तात् विसीमतस्रुचो वेन आवह सबुद्ध्यापमास्सविष्ठा सतश्चयो निमसतश्च विवः नाके सुकृण्मोपेत्पदन्तं हरावेनन्तोऽभ्यचक्षत्वा हिरण्यपक्षमणस्तोदयमस्योनो भुरण्यम् अपोपस्पृश्च आप्याय स्वमेतदेशो स्वमृष्ण्यं भव आवाजसङ्घते यो रुद्रोग्नव्योप्सयो च देशो रुद्रोष्ट्वा भुवनावेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु अपोपस्पृश्च इदमिष्णुचक्रमे त्रयदानदेपदं समूढमस्य पाकं सुरे इन्द्रं विश्वाविवृधं समुद्रविजसङ्गिरहारतीदमगं रथीनां वाजानां सत्पतिं पतिं सकलमीशान्यानिधाय अद्भिरभ्युक्ष नैऋत्यादिशनिरस्य विरलमुष्ट्यास्तण्डिलमभ्युक्ष यथोक्तं विधूमं सुवर्णादिपात्रद्वयेन सम्पुटीकृत्य पत्न्या श्रोत्र्याघारात् स्वगृहाद्वा समाहृत्याग्नेयानिहितमग्निम् ಕೆಳಗೆ ಕಂಬದ ವರ್ಷ ಬಟ್ಟೆ ओम पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतं यत् भव्यं उदामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति याः पुरस्तात् प्रस्रवन्ते उपरिष्टात् सर्वतश्च याः ताभिरश्मिपवित्राभिः श्रद्धा यज्ञमारभे देवा गातुविदः गातुं यज्ञाय विन्दत मनसस्पतिना देवेन माता आद्यज्ञः प्रयुज्यताम् श्रद्ध सत्येन त्वा क्वयामि आको ओत्ययित्वा कामायत्वा समृद्धे त्वा पुरोदधे अमृतत्वाय जीवसे आकोतिमस्यावसे काममस्य समृद्धे इन्द्रस्य युञ्जते धियः आकोतिं देवीं मनसः पुरोदधे यज्ञस्य माता स्वहवामे अस्तु यदिच्छामि मनसा सकामः विधेयमे नध्वतये निविष्टम् यज्ञपुरुषत्र सन्नीतो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणा विद्यपराधे चीयरे श्वेतवराह कल्पे वैवसुतमन्मन्त्रे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरु दक्षिणे पार्श्वे रामक्षेत्रे सख्यवरदस्मत्तमानकालनाम व्यवहारिके विश्वावसुनाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्षऋतु भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य सप्तम्याद्धौ वासरे भार्गवाद्रेक्तायां श्वतिदिवारनक्षत्रे योगकर्णे मङ्गुणविशेषण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्य शुभतिथौ पूर्वोक्त संकल्प प्रकारेण समस्त विरुद्धर्थं संकल्पित हवनं कर्तुं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं हवना श्री परमेश्वर प्रीत्यर्थं कामकामेश्वरी हवनाख्यं कर्म करिष्ये होमः कर्म आपूर्यकं तन्त्रं तत् सदामिदेन्यः अग्निशोमावाद्यभागो अलवर्धनो नामाग्निः सपरिवार श्री कामकामेश्वरी देवता राजा हविः उपहोमे जातवेद इत्यादि मंत्रेण केवल आज्य राजा द्रव्येण प्रतिमन्त्रम् अष्टाष्ट संख्याकावधिभिर्यक्षे आदौ नवशक्तिपीठदेवताः अन्ते पीठदेवता आदौ नवशक्तिदेवताः केवलाज्यमन्त्रसंख्यया यक्षे अग्निस्पृष्टकृत आज्यस्य मान्त्रमण्डिक्यो देवता अंगदेवता प्रधानदेवताश्च ताः सर्वात्र सन्निहिताः सन्तु एवं साङ्गेन कर्मणा सद्यो यक्षे तदङ्गमन्माधानं करिष्ये ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः दुष्टोदमो नातिद्रोणे मन्नो यज्ञपयाः विद्वान् विश्वाग्ने भेजोऽभ्यत्या चतुर्यदामाभरा भोजनानि इत्युपस्थाय इत्यदैनमग्निं प्रदक्षिणमीशान्यादारभ्य ईशान्यपर्यन्तं त्रिः परिसमोह्य त्रिः पर्युक्ष परिस्तृणाति ओम देवस्य त्वाद्विदुःकृतवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां प्राच्यादिशपरिस्तृणामि ओम भूर्भुवस्वः दक्षिणस्यादिशपरिस्तृणामि उद्वयन्तमसुभच्छन्तो ज्योतिरुत्तरं देवं देवत्रा सूर्यमन्मज्योतिरुत्तमं प्रीच्यादिशपरिस्तृणामि ओम अग्नाया वीतये गृणानो हव्यदाते निहोता तस्य वरेशे
उत्तरस्यां दिशि परिस्थिनामि दक्षिणान् दर्भान् पूर्वश्चिनवस्तयोरुपरि कुर्यात् उत्तरादस्तयोरधः प्रोक्षणीपात्रमुत्तानं कृत्वा अधवरीशः पवित्रे कुरुते प्रादेशमात्रे समे अप्रच्छिन्नाग्रे तरुणके तूष्णीम् अद्भिरनुज्य मध्ये ग्रन्थिं कृत्वा रोक्षणीपात्रमुत्तानं कृत्वा तस्मिन्नुदकग्रे पवित्रे निधाय अपहानीय उत्तानस्तयोः अङ्गुष्ठोपकनिष्ठिकाभ्यां पवित्रोपसङ्गृह्य विच्छिद्य त्रिवृत्पूय सर्वाभिः प्रोक्ष देवस्य त्वासवितुष्प्रसवेष्टिनोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां कामकामेश्वरी जुष्टनिर्भवामि देवस्य त्वासवितुष्प्रसवेष्टिनोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां कामकामेश्वरी जुष्टनिर्भवामि देवस्य सकृत्तोष्णीं देवस्य त्वासवितुष्प्रसवेष्टिनोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां कामकामेश्वरी जुष्टं प्रोक्षामि सन्मन्त्रेण विष्टूष्णीं प्रोक्ष उत्तरतः साध्य अथ परीशः पवित्रे कुरुते प्रादेशमात्रे समे अप्रच्छिन्नाग्रे अग्नेः पश्चात् आज्यस्थाल्यां तिरस्तिरः पवित्रमाज्यं निरूप्य अथाज्यं विलीनमप्यग्नावधिश्रित्य उदीचोङ्गारान् परिसरणात् बहिरदं निरोह्य तेष्व आज्यपात्रमधिश्रित्य अभिद्योतनकुशद्वयेन अभिद्योत्य अङ्गुष्ठपर्वमात्रं द्वे दर्भाग्रे प्रच्छिद्य प्रक्षाल्य आद्ये प्रत्यस्य पुनस्तेनैव कुशद्वयेन अभिद्योत्य अपोपस्पृश्य अन्येन कुशद्वयेन चरुणा सहाज्यं द्रिःपर्यग्निकृत्वा आज्यपात्रम् आत्मकुर्वन्नुदकुद्वास्य प्रत्योह्याङ्गारान् अथैनदाज्यमुदीचीनाग्राभ्यां पवित्राभ्याम् उत्तानाभ्यां पाणिभ्यां पुरस्तान् नीत्वा पश्चादानीय पवित्रे उद्धरति एवं द्रिवृत्पूय विस्रस्य पवित्रेभ्यस्पृश्य अग्नावनुप्रहरति अथा दक्षिणास्तेन स्रुवं दर्वीं मेक्षणं च गृहीत्वा सव्येन चतुरो दर्भां चादाय सहैवाग्नौ प्रतितप्य दक्षिणस्ते तान् दर्भानावेष्ट्य तदग्रे स्रुवाग्रमन्तरतः प्राकपूर्वकन्त्रिः संरज्य प्रत्यग्विलन्यगृहीत्वा बाह्यतः प्रत्यगपन्तिः संरजेत् प्रत्यग्दण्डं गृहीत्वा दर्भमूले दण्डमस्तात् प्रत्यगुरष्टात् प्रापवर्जं च त्रिस्त्रिः संरज्य निष्टप्य अद्भ्यस्सग्गस्पृश्च एवमेव दर्वीं मेक्षणं च संरज्य तथैव निष्टप्य दर्भानद्भ्यस्सग्गस्पृश्च अग्नावनुप्रहरति आत्मनो कृतो भुवं प्रोक्ष तत्र बहिः सन्धानं प्रागुदकग्रं प्रसार्य तस्मिन् प्रागग्रं बहिःस्थित्वा आज्यस्थाली निधाय तस्यां ध्रुवं तदुत्तरतसृजं चरुस्थालीं मेक्षणं चेति निदधाति चरुमभिगार्य उदञ्जमुद्वास्य अग्न्याज्योर्मध्ये नीत्वा आज्या दक्षिणतो बहिश्चासाद्य प्रतिष्ठितमभिगारयति स्वाहा आजुजस्वनः समिदमग्नेद्य शोचा बृहद्य च तन्धूं मृण्णन् उपस्पृजति व्यगुंदानस्तोपयसकं रश्मिविस्तृतनः सूर्यस्य अदितेनुमन्यस्व अनुमतेनुमन्यस्व सरस्वतेनुमन्यस्व देवसवितः प्रसुवा अग्नये नमः जातवेदसे नमः सोजसे नमः जिनाप्रभवे नमः वैश्वानराय नमः निर्यापसे नमः पङ्करासे नमः विसर्पिणे नमः मध्ये श्रीयज्ञपुरुषाय नमः अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुताशनं सुवर्णवर्णवन्नं समिद्धं विश्वतोमुखम् इत्यग्निं प्रणम्य 1 2 3 4 अग्निमलङ्कृत्य इद्ममलङ्कृत्य स्वयमलङ्कृतः थेत्मग्रमध्यमूलान्यभिगार्य ॐ 4 शृङ्गात्रयोस्य पादा द्वे शीर्षे सप्तस्तासोऽस्य त्रिदाबद्धो वृषभोरोरवीति महोदेवो मर्त्याकुम्माविवेश ॐ स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भुवः स्वाहा ॐ सुवः स्वाहा ॐ भूर्भुवः स्वस्वाहा यन्मात्मनो मिन्दाभूतस्मराः जातवेदावचर्षणि स्वाहा
पुनरग्ने चक्षुरदात्मनिन्द्रो बृहस्पतिः पुनर्मेचुना चक्षुरात्मक्षो स्वाहा अग्निन्द्रबृहस्पतिश्चुभ्येदन्न मम ओम अग्नये स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम वरुणाय स्वाहा ओम सोमाय स्वाहा ओम भू स्वाहा ओम भुव स्वाहा ओम सुव स्वाहा ओम भूर्भुवस्व स्वाहा ओम आप्याय सुसमेत देवश्चस्वं वृष्ण्यं भवावाज संगते सन्देवयागुं सुमेन्द्वाजा संवृष्ण्यान्यभिमातजाः आप्यायमानो मृता सोमदिविश्ववागस्योत्तमानि विश्वा जन्मात्मनो मिन्दाभूतमराः जातवेदावचर्षणे स्वाहा पुनरग्निचक्रदात्मनिन्द्रो बृहस्पतिः पुनर्मेचुना चक्षुरात्मक्षो स्वाहा अग्नीन्द्रबृहस्पतिश्चुभ्येदन्न मम अतदर्व्यामुपस्थीर्या ओम आधार शक्ति स्वाहा ओम मूल प्रकृति स्वाहा आदिकूर्माय स्वाहा अनंताय स्वाहा पृथिव्यै स्वाहा कल्पपादपेभ्य स्वाहा श्वेतछत्राय स्वाहा धवलचामराय स्वाहा धर्माय स्वाहा ज्ञानाय स्वाहा वैराग्याय स्वाहा ऐश्वर्याय स्वाहा अधर्माय स्वाहा अज्ञानाय स्वाहा वैराग्याय स्वाहा अनैश्वर्याय स्वाहा अव्यक्त विग्रहाय स्वाहा आनंदगंधाय स्वाहा संविन्नालाय स्वाहा तत्वात्मद्माय स्वाहा पंचाशद्रुणबीजस्वरूपाय कर्णिकाय नमः स्वाहा अर्कमंडलाय स्वाहा सोममंडलाय स्वाहा अन्यमंडलाय स्वाहा संसत्वाय स्वाहा ब्रह्मृजसे स्वाहा तमसे स्वाहा मायायै स्वाहा विद्यायै स्वाहा आत्मने स्वाहा अंतरात्मने स्वाहा परमात्मने स्वाहा ह्रीं ज्ञानात्मने स्वाहा ओम प्रभायै स्वाहा मायायै स्वाहा जयायै स्वाहा विजयायै स्वाहा सूक्ष्मायै स्वाहा नन्दिन्यै स्वाहा सुप्रभायै स्वाहा अनुग्रहायै स्वाहा सर्वसिद्धिदायै स्वाहा नवशक्ति पूजां समर्पयामि सकलगुणात्मकयुक्तयुक्ता योगा योगबुद्धिपीठात्मने नमः स्वर्णपीठं कल्पयामि स्वात्मनं शुद्धं दामत्य परमेश्वरी अरण्यामि व्यासो वह्नो आवाहयाम्यहम् आवाहिता भव संस्थापिता भव सन्नीता भव सन्निहिता भव सम्मुखगणो भव सुप्रसन्नो भव क्षमस्वानिध्यं कुरु ओम पृथिव्यात्मने नमः गन्धम् आकाशात्मने पुष्पम् दुर्गायै नमः पृथिव्यात्मने गन्धम् आकाशात्मने अतदर्व्यामुपस्थीर्य पूर्वार्धादवदाय अपरार्धादवद्यति अभिघारयति प्रत्यनक्ति पुरस्तात् स्वाहुतिं हुत्वा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् जातवेदसे सुनवामसोमराते यतो निदहाति वेदः सनः परिषदति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुन्दुरितात्यग्ने स्वाहा कामकामेश्वर्या इदन्न मम उपरिष्टात्वाहुतिं हुत्वा या यक्षमाणदेवताः सा सर्वात्र सन्निधाः सन्तो एवं सांगेन कर्मणा शुद्धो यक्षे या यक्षमाणदेवताः सर्वात्र सन्निधाः सन्तो हूयमाणद्रव्यं तत्तद्दैवत्यमस्तु इदन्न मम ಎಲ್ಲ ಮಂತ್ರ ಇಂಟೆಂಟ್ ओम जातवेदसेतनवामसोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवामसोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवामसोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवामसोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवाम सोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवाम सोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवाम सोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवाम सोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम जातवेदसेतनवाम सोमराति यतो निदहाति वेदः सनः परिचरुगाणि विश्वानहवेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वाहा ओम धामग्निवर्णान्दपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णान्दपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णान्दपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम धामग्निवर्णान्दपसाजुरन्दीं वैरोचनीं कर्मफलेज्जुष्टां
दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ॐ तामग्निवर्णान्तपसाजुरन्तीं मयि रोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ॐ तामग्निवर्णान्तपसाजुरन्तीं मयि रोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ॐ तामग्निवर्णान्तपसाजुरन्तीं मयि रोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ॐ तामग्निवर्णान्तपसाजुरन्तीं मयि रोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः स्वाहा ॐ तामग्निवर्णान्तपसाजुरन्तीं मयि रोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः स्वाहा अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा ॐ अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा ॐ अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा ॐ अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा ॐ अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा ॐ अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा ॐ तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा ॐ अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् स्वस्तिवृत्ति दुर्गाणि विश्वा पुष्यवृत्ते बोलान उर्विभात् ओकादने आशयो स्वाहा विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा ॐ विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा ॐ अग्ने तुम्बारयानभ्योऽस्मान् विश्वान्नो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा ॐ विश्वान्नो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा ॐ विश्वान्नो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा ॐ विश्वान्नो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा ॐ विश्वान्नो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा ॐ विश्वान्नो दुर्गः जातवेदस्सिन्धुनामादुरिदादिवर्षे अग्ने त्रोन्मनसारणानो ओत्माकं बोध्यविदातनो नागस्वाहा प्रतनाजितकुंसामानमुग्रमग्निगुम्मवें परमात् सदस्तात् सुनः परचुर्गाणि विश्वाक्षामद्देवोदिहृदात्यग्निस्वाहा ॐ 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 प्रतनाजितकुंसामानमुग्रमग्निगुम्मवें परमात् सदस्तात् सनः परशतति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्निस्वाहा कामकामेश्वर्या इदन्नमम अतदर्व्यामपस्तेर्या सकृदुत्तरार्धाद् बिल्वफलप्रमाणं तुष्टगतमवद्यति विरभिघारयति न प्रत्यनक्ति यथावत्तं मेक्षणेन तत्प्रदनाद्यादिरुपजोहोति ॐ भू स्वाहा ॐ भुव स्वाहा ॐ सुव स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः स्वाहा ॐ अग्नये स्विष्टकृते स्वाहा अग्नये स्विष्टकृते इदन्नमम उपरिष्टात् स्वाहुतिं हुत्वा ॐ अस्मिन् हवनमध्ये द्रव्यमन्त्रसंस्काराणां निनादितप्रायश्चित्ताज्जावतिर्होष्यामि मनोज्योतिर्जुदामाद्यमिच्छिन्नयज्ञं दधातो याष्टाष्टो नमृजसासन्दामे विजाकृतेन स्वाहा अयाश्चाग्नेसनविचस्त्वमित्तमयासे अयसामनसाथो यथाव्यमूषयानो देवे जग्गस्वाहा यतस्मिन् कर्मण्यन्त्रकामन्त्रदक्रमतो वा अनयात्यच्छमिद्रव्यन्त्याविशन्ताङ्कृतेन स्वाहा स्वस्ति न इन्द्रो विदश्रवा स्वस्ति न पूजा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्यरुष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु स्वाहा स्वाहा जन्मात्मनो मिन्दाभूतत्मराः जातवेदावचर्षणि स्वाहा पुनरग्निचक्षुरात्मनिन्दो बृहस्पतिः पुनरमेचुनाचक्षुरात्तमक्षो स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भुव स्वाहा ॐ सुव स्वाहा
ॐ भूर्भुवः स्वाहा ॐ यदस्य कर्मणोऽत्यरिर्जयद्वान्योनमिहाकरम् अग्निष्टत्विष्टकृद्विद्वान् सर्वज्ञस्विष्टकुं दुहुतं करोतु मेऽग्नये स्विष्टकृते सुहुतहुताहुतीनां कामानाकुं समर्धयित्रे स्वाहा अग्नये स्विष्टकृत इदं न मम रागादिता परिस्तृणदर्भावैः समुल्लिप्य आज्यस्थाल्यां प्रस्तरवत् अग्रमध्यमूलान्यक्त्वा दर्भमेकं पृथक्कृत्य अग्रादारभ्य मूलं भ्राञ्चन्दाहयन्नेव प्रास्येत् पृथक्कृतमपि तथैव प्रास्यादच्छञ्योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदे दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वन्दिगातुभेजं जन्नोऽस्तु द्विपदे चतुष्पदे स्वाहा साङ्गता सत्त्वसिद्ध्यर्थं सर्वप्रायश्चित्तं करिष्ये ॐ भूर्भुवः स्वः स्वाहा अथ पूर्णाहुतिः ॐ याः फलिनीर्या अफला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्जन्दगुम्मसः स्वाहा ओषधीभ्य इदं न मम ॐ मूर्धानं दिवो रतिं पृथिव्या वैश्वानरमृताय जातमग्निं कविकुं सम्राजमतिञ्जनानामासन्नापात्रञ्जनेन्द्रदेवा स्वाहा सप्तदे अग्ने समिदः सप्तजिह्वा सप्तर्षयः सप्तधाम प्रियाणि सप्तोत्रा सप्तधात्वा सप्तयोनिरावृणस्वा घृतेन स्वाहा पुनस्त्वादित्या रुद्रावसवः समिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुनीत यज्ञैः घृतेन त्वं तनवो वर्धयस्व सत्या सन्त्वेजमानस्य कामा स्वाहा ॐ पूर्णादिर्विपरापद सुपूर्णा पुनरापद वस्नेव विक्रीणावहाय शमोद्यगुं शतक्रतो स्वाहा ॐ शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रञ्च मे जयश्च मे वत्सश्च मे यश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे अन्दाच मे धर्ताच मे क्षेमश्च मे कृतिश्च मे विश्वञ्च मे माश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोच्च मे प्रसोच्च मे धीरञ्च मे दयश्च मर्दञ्च मे मृदञ्च मे क्ष्मञ्च मे नामेश्च मे जीवादश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भेञ्च मे सुगञ्च मे जैनञ्च मे पूजाच मे सुनञ्च मे स्वाहा ॐ देवा गातु विदो गातुं विद्वा गातुमिदमनसत्पदैमन्नो देवदेवेषु यज्ञकृत्स्वाहा राजस्वाहा वातेधा स्वाहा देवेभ्यो गातुविद्भ्यो ज्ञाय परमात्मने इदं न मम पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथोऽयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति कृतहवने पूर्णाहुतिकालस्य मुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तो पूर्णाहुतिकालस्य मुहूर्तो अस्तु ॐ स्वाहा अजितेन मग्गस्ताः अनुमतेन मग्गस्ताः सरस्वतेन मग्गस्ताः देवसवितः प्रासाभिः ॐ समिधमादायोपतिष्ठते मित्तेऽग्नितेजस्तेन अहं तेजस्वी भूया सम्यत्तेऽग्निवर्चस्तेन अहं वर्चस्वी भूया सम्यत्तेऽग्निरस्तिनागुमरस्वी भूयासं मयि मेधा मयि प्रजा मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रेन्द्रियं दधातु मयि मेधा मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो दधातु मानस्तोकेतने यमानः शिमानो गोषमानोश्वेश्वरीर्षः वीरान्मानोर्द्रवामितोतिरविष्मन्तो नमसा विधेमते ओजोऽसीतिर्लाटे सोऽसीति कण्ठे बलमसि दक्षबाहुमूले भ्राजोऽसि कण्ठपृष्ठे देवानां धाम नामासि नाभौ विश्वमसि विश्वायुः हृदये सर्वमतिर्वायुः इति मूर्ध्नि अक्षतोदकेन तृप्तिरस्तु हतशेषदेवताभ्यो नमः अक्षतोदकेन तृप्तिरस्तु यज्ञपुरुषाय नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धम् आकाशात्मने नमः पुष्पं यं वायवात्मने नमः धूपं लं तेजोमयात्मने नमः दीपं मृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि प्रार्थयामि नमस्ते हरसे नमस्ते गार्हपत्याय नमस्ते दक्षिणाग्ने नमः हवनीयाय महावेद्ये नमो नमः काण्डद्वयोपार्थाय कर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापूर्वदात्रे यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्द केशव कृष्ण विष्णु ऋषिकेश तुभ्यं विश्वात्मने नमः हिरण्यपात्रं मधो पूर्णं दधाति रव्योदानीति एकधा ब्रह्मणोपहरति एकधैव यजमानायस्तेजो दधाति पूर्णा पश्चाद् पूर्णा पुरस्तात् उन्मद्दः पौर्णमादेशिकाय तस्यान् देवादिसम्बद्धः समेना कयमादयन्ताम्
नीराजनं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षान् धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं मातेन सकरेण रक्षा देवतारक्षां शिरसा गृह्णामि गच्छ गच्छश्रेष्ठ स्वस्थान पुरुषोत्तम यत्र ब्रह्मादयो देव तत्र गच्छदाशन यज्ञपुरुषाय नमः यथा स्थानमुद्वासयामि आवाच देवताभ्यो नमः यथा स्थानमुद्वासयामि कुत आजाता कुतियं विदृष्टिः सर्वाग्देवास्य विसर्जनाय